तोहरा अंदर इतना हिम्मत कहाँ से आ गई कि इतना इम्पोर्टेंट तेल तू बैठ के कपार पे लगावतारू? ई कोनो आम तेल ना हो, बहुत महंगा और ब्रांडेड तेल हो। तोहार तब ब्रांडेड के औकाते नहीं की। अरे हम अपने आप में ब्रांडेड हई। हाँ? और ये पूरा घर हमार बा। और ऐजा हमार मर्जी चली। तोरा से काहे पूछब रे? हैं? सास हम हई, तेना। तो सास त काबल कपार पे चरबू। हाँ? देखा तनी ये हमरा से कितना मुंह लगावेले हैं? तनका सा तेल का लगा लेनी, एकर नानी मर गई। हाँ? नानी मर गई कहतारी? और दोसर के पतो लग के देखी अपना सास के कितना खुशामद करेले। एगो ही नागिन बिया, जब देखा लड़त रहले। ये पतो ना, पतो के नाम पर कलंक हिया, कलंक। कलंक बोली हो? हाँ, हाँ। हम के आप ही घर खातिर कलंक हई। कलंक हई, बस आप कलंक हई। हम कहत हई ना तोड़ दे। हम के बोलत हई? हमरा के जाने रे, तू दांत तोड़ दे। माई, अरे बाबूजी माई के रोकी ना। अरे बाप रे, बहुत बुरा हुई। चुप रही। ठीक है कर दूं।